जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नितिन दुबे आप मन ला सादर प्रणाम करत हों, जोहार करत हों। संगवारी मन, आज मैं आप मन के बीच में एक बहुत ही महत्वपूर्ण घोषणा करे बर आए हों, बहुत महत्वपूर्ण जानकारी लेकर के आए हों, और ये घोषणा हे कलाकार मन बर। जी हाँ, जब से मैं नवा कलाकार मन ला, गांव के कलाकार मन ला, नवा टैलेंटेड कलाकार मन ला प्लेटफॉर्म देना चालू करे हों अपन यूट्यूब चैनल के माध्यम से, तब से मैं देखत हों कि लगातार एक से बढ़कर एक कलाकार मन मोला वीडियो भेजत हें। तो ओमन ला देख के मोला ऐसे लगिस कि सिर्फ एमन ला प्लेटफॉर्म नहीं देना चाहिए, एमन ला प्रोत्साहित भी करना चाहिए। वैसे तो मैं ला प्रोत्साहित मैं करत हों, लेकिन अगर वो प्रोत्साहन आर्थिक रूप में मिले तो एक कलाकार बर वो ह एक ठे संजीवनी बूटी से कम नहीं है। आज चारों तरफ बेरोजगारी के माहौल है, हर तरफ कलाकार परेशान है। तो ए समय में मैं सोचत हों कि जेन कलाकार टैलेंटेड है, नवा है, जेकर नाम नहीं है या जेकर अंदर भी कोई भी टैलेंट है, चाहे कॉमेडी, चाहे डांस, चाहे सिंगिंग, कैसे भी टैलेंट है, वो वीडियो बना के मोला मोर व्हाट्सएप नंबर में, जो नंबर है डिस्क्रिप्शन में दे है, वो नंबर में मोला व्हाट्सएप कर सकत हो, चाहे मोला ईमेल कर सकत हो, चाहे मोला इंस्टाग्राम में मोला फॉलो करके मोला टैग कर सकत हो। तो वो कलाकार के वीडियो ला मैं अपन यूट्यूब चैनल नितिन दुबे ऑफिशियल में अपलोड करहूं, और जेन कलाकार के वीडियो में भी 1 लाख व्यू आही, ध्यान से सुनो, जेन कलाकार के भी वीडियो में 1 लाख व्यू आही, ओ कलाकार ला नितिन दुबे ऑफिशियल के तरफ से एक प्रोत्साहन राशि दिया जाही। साथे साथ नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के तरफ से ओला एक प्रमाण पत्र भी जारी किया जाही। अउ जो कलाकार मन ला प्रोत्साहित करे बर मैं जो कदम उठाए हों, एमा मोर ताकत बनिस हे जॉइंट कलेक्टर श्री बजरंग दुबे, जो कि मोर छोटे भाई हे, वो ह मोला सलाह दिस। ओकर सौजन्य से कलाकार मन ला हमन प्रोत्साहित करबो। सिर्फ कलाकार मन ला ही नहीं, हमर दर्शक मन ला, हमर सब्सक्राइबर मन बर भी एक ठे खुशखबरी हे। कोई भी दर्शक जो 1000वां कमेंट करही वीडियो मा, वो दर्शक ला मैं रेंडमली सेलेक्ट करके नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के तरफ से ओला एक प्रमाण पत्र दिया जाही, साथ ही साथ एक प्रोत्साहन राशि भी दिया जाही। तो छत्तीसगढ़ के जनता ले भी मोर अपील हे कि अपन के छत्तीसगढ़िया कलाकार मन ला फेमस करो, अपन भुइयां के कलाकार ला, अपन माटी के कलाकार के वीडियो ला वायरल करो। और जो वीडियो वायरल होही, जैसे मैं कहे हों कि जेन वीडियो में भी 1 लाख व्यू आही, ओ कलाकार ला मैं प्रोत्साहन राशि और नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के तरफ से प्रमाण पत्र जारी करहूं। साथ ही साथ जो दर्शक 1000वां कमेंट करही, ओला भी प्रोत्साहन राशि और प्रमाण पत्र जारी किया जाही। अउ एक जरूरी बात, ये प्रोत्साहन राशि और प्रमाण पत्र वही कलाकार ला दिया जाही, वही दर्शक ला दिया जाही, जेन ह नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइबर होही और लाइक, कमेंट, शेयर करही। साथे साथ हमर डिस्क्रिप्शन में हमर नंबर दिए हुए, व्हाट्सएप नंबर, ओमा हमन ला वीडियो अपन भेज सकत हो। और सबसे जरूरी बात, वही डिस्क्रिप्शन में हमर अलग-अलग सोशल मीडिया के लिंक दिस हे, ओमे जाके हमन ला फॉलो करो, वहां भी हमन ला भेज सकत हो। और एक जरूरी बात, जब भी कोई अच्छा काम होथे और कोई कलाकार आगू बढ़थे, तो बहुत से आदमी मन ला परेशानी होथे। बहुत झिन मोला कमेंट करत रहिन कि नितिन भाई, ये कलाकार मन तो खाली आपेच के गाना गात हें, आप मन एमन के वीडियो डालत हो, एमन ला का मिलही? तो ओ मन ला मैं जवाब देत हों कि देखो भैया, का मिलही, जो कलाकार के वीडियो वायरल होही, जेकर भी 1 लाख व्यू आही, ओ कलाकार ला नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के तरफ से प्रोत्साहन राशि दिया जाही और प्रमाण पत्र दिया जाही। लेकिन एमा एक जरूरी चीज अउ ये भी है कि जो भी गाना आप मन मोला भेजत हो, तो यूट्यूब में एक नियम आथे, कॉपीराइट एक्ट। अगर वो गाना हिंदी पिक्चर के होही, कोई दूसरा बड़े म्यूजिक कंपनी के होही, तो वो गाना में कॉपीराइट आ जाही। तो यूट्यूब चैनल में कॉपीराइट एक्ट लागू होथे। एकर बर आप मन नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के गाना में ही डांस कवर करो, ओला गाओ, काबर कि ओकर राइट्स हमन करा है, ओमे कोई भी कॉपीराइट क्लेम नहीं आही। लेकिन सबसे बड़े बात ये है कि जेन मन कॉमेडी करत हे, ओमन कोई भी वीडियो बना सकत हे, नया कोई भी फ्रेश टॉपिक पे कॉमेडी वीडियो बना के भेज सकत हे। लेकिन डांसिंग स्टार मन, चाहे जो सिंगिंग करथे, ओमन वही गाना ला सेलेक्ट करें जो कि नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में है। तो आप मन नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के सारा गाना के लिस्ट आप मन देख सकत हो, ऑडियो ज्यूक बॉक्स पे जाके देख सकत हो कि आप ला कौन कौन गाना में आप मन कर सकत हो, वो गाना आप मन छांट के मोला भेज सकत हो। नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के साथ साथ मोर छोटे भाई के भी एक यूट्यूब चैनल है, बजरंग दुबे। जेन युवा ह पढ़ लिख के कुछ बनना चाहत हे, अधिकारी बनना चाहत हे या समसामयिक विषय पर ओला कोई जानकारी चाहिए, तो बजरंग दुबे के यूट्यूब चैनल पर सारा जानकारी मिलही। तो आप मन ओला फॉलो करो। जॉइंट कलेक्टर श्री बजरंग दुबे के भी चैनल है। और ये पूरा श्रृंखला में जो भी हम प्रोत्साहन राशि देबो, प्रमाण पत्र देबो, एमा मोर भाई मोर बहुत बड़े ताकत है। तो मैं चाहत हूँ कि मोर छोटे भाई के चैनल ला भी आप मन आशीर्वाद दो, प्यार दो। अउ ये मोर जो घोषणा है, आप मन ला कैसे लगिस, मोर ये कदम में अगर कुछ अउ सुझाव आप मन देना चाहत हो, तो कमेंट बॉक्स में जाके आप मन सुझाव दे सकत हो। अगर आप ला लगत है कि एला कुछ बेहतर बनाए में और कुछ किया जा सकत है, तो आपके सुझाव आमंत्रित है, आप मन कमेंट में मोला सुझाव दे सकत हो। और ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट करके एला वायरल करो, ताकि हमन हर कलाकार ला प्रोत्साहन राशि दे करके, प्रमाण पत्र दे करके ओकर कला ला, ओकर कलाकारी ला सम्मान दे सकन और छत्तीसगढ़िया कलाकार मन ला आगू बढ़ा सकन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।